तो खांडेराव परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। फिर क्यूकर लागेगा? के तो मेरे बहन की नहीं है कि मैं टिक्की बिंदी कर ल्याओ, के चुन्नी चानी दे दो। एक काम कर, तू मूला पंच की धोती ले ले। मूला पंच की धोती। तो मुस्कान की चुन्नी ले ले। बेटा, चुन्नी दे दे एक बारी ना, दे दे, दे दे। ले भाई, घुमा के ले। हाँ, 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 खुशबू ले रहा है मुस्कान की, हैं? हाँ, तो खांडेराव परी। कहिए मुसाफिर। मेरा दिल तेरे ऊपर आ गया है। हैं? मेरा दिल तेरे ऊपर आ गया है। बहुत अच्छी बात, मेरी किडनी आ गई तेरे ऊपर। अरे, दिल आने का मतलब होता है कि मुझे तुझसे प्रेम हो गया है। ओए होए, फिर क्या करेगा? आपके साथ शादी करनी है। शादी? हाँ। आए इतना 5 मिनट ना होए, आता ही ले ले बन्नो तू। मैं तेरा जानती नहीं, पिछाणती नहीं, ब्याह करना है, कोई बावली बूच आदमी तू। जान ले, पिछाण ले। जना। इस नगरी का नाम बता। तामोल। तामोल का राजा कौन? श्याम धाम। श्याम धाम की छोरी कौन? रतन कौर। रतन कौर का बटेऊ कौन? अभी कोई ब्याह भी हुआ है उसका, कोई जीत जात नाम है, मन्ने नहीं बेरा। वीर विक्रमाजीत। अच्छा। मैं वो ही हूँ। तू वीर विक्रमाजीत है? हाँ। फिर तेरा तो रतन कौर की गैल में ब्याह हो गया, मेरे धोरै बैंगन लेण आया तू। अरे हम राजा है, राजा चाहे दो से ब्याह कर ले, चलता है। अच्छा। हाँ। मैं नहीं करया करती। करना होगा। ना करूँ तो? ना करेगी तो तेरा जन बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जन बच्चो तो किमी आयो ना, सभी के पिलवा गो। आ, तेरी माँ, बापू, बेबे, भाई, सब ने मरवा दूंगा। सब ने मरवा देगा? हाँ। तो महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। मूर्ख नहीं हूँ। और के सै तू? ज्ञानी हूँ। तो ज्ञान की परीक्षा दे। ज्ञान की परीक्षा क्यूकर लेगी? सवाल पूछूंगी। और जवाब दे दिए तो? तो ब्याह कर लूंगी। तो ब्याह कर लेगी। हाँ। सज्जनों, सवाल और जवाब, अनपढ़ गुंठा टेक बामण लख्मीचंद कवि हुआ, हरियाणा का सूर्य कवि। ये सवाल किताबों में नहीं मिलेंगे, ब्रह्म ज्ञान के सवाल है। जवाब भी सुनना, अच्छा लगे तो अपना आशीर्वाद देना। सुनिए क्या सवाल और जवाब है, चलिए। ओए पीठ फेर के भाज गए, अड़ै माणस आए जो, अरे बोलिए रे मुसाफिर मेरे तन में झलक हो। बोलिए रे मुसाफिर मेरे अरे तन में झलक हो। अब सुनिए सवाल, साथ के साथ जवाब दूंगा। अच्छा, सुन। अरे कौन देवता तपे रोजाना, कौन देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौन श्याम ने, कौन श्याम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौन देवता, कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? कौन देवता सब रस उगले, कौन दूसरी खावण आली? ले जवाब। सूर्य देवता, सूर्य देवता तपे रोजाना, ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ को सबके घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, खावण आली। कौन पखेरू बिना पंख का, हाँ। कौन से बिन काल बता दे, कौन सरोवर बिना नीर का, कौन पेड़ बिन डाल बता दे, मैं उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। हाँ, उसकी गैल्यां ब्याह करवा लूं, मेरे सवाल बता दे। हाँ, जीव पखेरू बिना पंख का। महाराज, हाँ। मेरा सवाल ये था कि ऐसा कौन सा पक्षी है जिसका पंख नहीं है? ये जीव आत्मा। लेकिन उड़ता है। बिल्कुल। कैसे? ये जीव आत्मा है। लोग कहेंगे, यो मूला पंच ठीक ठाक बैठा था और बैठा बैठा मर गया, इसका प्राण पखेरू उड़ गया। गलत तो नहीं है? ये जीव आत्मा है। जीव पखेरू बिना पंख का, नींद से बिन काल बता दूं, आक सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं तो पूरे तेरे सवाल बता दूं। अरे ब्याह करवा चाहे ना करवा, मैं अरे पूरे तेरे सवाल बता दूं। सवाल तो बता दे वो भायला। हाँ। न्यू बता, कौन जगत में एक है, कौन जगत में एक है और कौन जगत में दो? बात अच्छी लगे तो आशीर्वाद चाहूंगा। सवाल देखो क्या पूछा, कौन जगत में एक, कौन जगत में दो? लोगो, राम जगत में एक है, राम जगत में एक है, अरे चांद अर सूरज दो। अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो, हाय। बोलिए रे मुसाफिर, मेरे सिलक हो। ए, जु, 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 जु। रो, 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 रो। हाय, ला, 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 ला। हाय, ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। हेलो, ला, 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 ला। हाय, ला, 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 ला। ला, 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 ला। अब बता, जवाब सही थे, गलत? सही थे। इसका मतलब इब तो मेरी आधी यानी कि 50% बहू बन गई। अभी 50% नहीं, अभी तो 5 एक परसेंट मान। क्या मतलब? ये तो मेरे सवाल थे, अभी मेरी कुछ शर्त और है जिनके आधार पे मैं रहूंगी। अच्छा, शर्त है? हाँ। कितनी शर्त है? कि मेरी गैल्या ब्याह करवाना धक्का पेल नहीं सै, 16 शर्त पुगानी होंगी, हंसी खेल नहीं सै। पुगा देंगे। बता, तेरी 16 शर्त कौन कौन सी है? बताऊं? हाँ। कदे तेरा खाना नहीं बनाऊं, तेरी रोटी ना पोऊं। अच्छा। हाँ। ठीक है, मंजूर है। कदे तेरे लत्ते नहीं धोऊं। कोई ना, नए नए पहर लेंगे, मंजूर। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं, और सेज, सेज में सारी बात समझिए। अच्छा। ठीक है, मंजूर है। है? मंजूर है? और के? तो इसका मतलब तू डुप्लीकेट जो नॉर्मल नॉर्मल शर्त है उननै मान लेगा? हाँ। तन्नै असली राज दिखाने पड़ेंगे। के दिखाओगा? मेन मेन शर्त सुन। दिखाओगी, हाँ। बताऊं? हाँ। दिन में रहूंगी, रात ना ना रहूं। ए! दिन में रहेगी, रात को कहाँ जाएगी? किधर जाओ? भले घर की औरत दिन में भी घर रहती है, रात को भी घर रहती है। लेक्चर मत दे बेटा, नू बता, हाँ या ना, बस। हाँ या ना? हाँ। दिन में रहेगी, रात को नहीं रहेगी? ना। चाल तक कोई बात ना, रात को मैं तेरे साथ चला करूंगा। तू साथ चाल का, तू कोई पर्ची बनाओगा? तू क्या करेगा? दिन में रहेगी, रात को नहीं रहे। हाँ। ठीक है खांडेराव परी, मैं तो दिन में काम काढ लूंगा, मंजूर है। यो भी मंजूर? जा किते डोल। एक शर्त और बच गई। के रह गया बुआ? सुन तो सरी फूफा। हाँ। मेरी लास्ट शर्त यो, कदे तू मेरे ते बोल्या। मैं तेरे ते बोल्या? तू मेरे ते बोल्या, तू मेरा गुलाम, मैं तेरे ते बोली, मैं तेरी गुलाम। मतलब? मतलब बोलना चालना बंद। गूंगी बन के रहेगी? हाँ। फिर तो न्यू मान ले मैंने पाडे के लिए ब्याह कर लिया। पाडो भी किमी तो करेगो सालो, मैं वह भी ना करूं। खांडेराव परी, तन्नै आंट घणी लगा दी। हाँ। ठीक है, मंजूर है, मंजूर है, मंजूर है। यो भी मंजूर? हाँ। अरे तो फिर मौसा ब्याह करके की करागो तू? एक बार ब्याह कर, पाछा कड़ काटूंगा तेरी। थोड़े से सवाल और सुन। बता। किसने मांग्या? खांडेराव परी। महाराज। बोले तो तू है नहीं। ना। हैं? देखे, मेरे घर में न्यू कूदती रहिए, मेरा जी लाग्या रहेगा। नू भी दिन में कूदूंगी, रात ने एकलो ही कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? माली मांगे, माली मांगे रोज बरसणा, भाई धोबी मांगे करड़ी धूप। किस तरियां की या नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा पालक अच्छा भूप। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप। साजन मांगे, साजन मांगे, साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। साजन मांगे रात चांदनी, चोर छुपाना चाहवे रूप। अरे कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार। दानी करते दान सभा में, धन का भरा रहे भंडार। कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके लागे मार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज के भी लागे मार। तेरा म्हारा ब्याह हो जा, जे राजी हो जा वो करतार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा सब नर नार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा सब संसार। महाराज, मेरा लास्ट सवाल। आ जा। ओए कौन जगत में जागता? सारे जागे हैं। इनकी बात नहीं है, इनके भीतर भी कुछ है जो सो रहा है। इंसान के जागे जागे भी भीतरले में सुत्या पड़ा के है, ये बात ध्यान से सुनिए। कौन जगत में जागता और कौन रहा पड़ सो? आज पाप जगत में जाग रहा, पाप जगत में जाग रहा, धर्म रहा पड़ सो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलट हो गए। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलट हो। ओ, लगता नहीं दिल कहीं बिन आपके, जिए तो जिए कैसे, ओ, बिन आपके, जिए तो जिए कैसे, हाँ, बिन आपके।